हाँ, तो बकरां खने की काम बैठी है, कोपे किताब ले खुलाई की करियो है, बकरां चारो चरण देन जो। बकरां बुढ़ी की काम कर बैठी, तने ठा ई कोनी, का तैं फॉर्म भी तो को भरियो। केनू? अरे पशु परिषद परीक्षा है 3 तारीख री। की? 3 तारीख परीक्षा ते तू बकरां गोडी की करे, कोपे खुलाई की करी? बकरां गोडी की करो कि यो पशुओं री जे परीक्षा। तो अलगी कह न जावां, तो यो हाँ शुरू करो ट्रेनिंग। और जाए लिखी के एड़ा सवाल आहे। मन ठा घणी। हाँ, तन ठा है। ए पशु और ये डॉक्टर I करे परीक्षा करावे। तो ये पशु हाँ शुरू करो। ए बी.कॉम है। या, ते हाँ हीको। मणिया तो हूँ तो। नौकरी लागी तो न बात त्यार दाई कई बिस्कुट जा। ए बी.कॉम है, ए माथे में टीको है, बे आंखें, ए नाक है, लंबा लंबा कान, चार पग, ए लंबी लंबी पूंछ, ए सवाल आहे, होई टका मन ठा घणी। जदे हूँ अणा थका ये उतारी राखो। जको लिखे फट देना जाते पण, ए लिखी, झट देनी। तो तू होई टका पास हुई हूँ को तन। यो? हाँ। तन ठा? हाँ। तो, ए तो तू काल दी भी, पण तो आ त्यारी बोली फड़े, आ थे आकर सही कह्यो। पास हुई भी? हाँ, तू लिखे कई कपड़े पेन पास होणो ही जेन। ये कपड़े हम लिखो कई हो गई। तो कई बड़ा लिखी जे। ए तो इंज बे कोनी। न कोई ए निनिया निनिया आखर मो न मास्टर न समझ मो को अंधारे में न घणो मन कियो सी लाइट कटे भी। ये हम लगा बैठ मोटा मोटा तो फटाफट धड़ाधड़ फट देना हो पड़े, पहले नंबर फट देनी बनो करे पास, झट देनी आती पण हुए पे जाई थैले में घास पशु और डॉक्टर ही करनी शुरू कर। मड़ी उबो तो रे, जो तो ट्रेनिंग हिरू को कीनी पहले हार देन ढुको के कितना नंबर आया। अजी तो तैं हाँ जो ट्रेनिंग शुरू करियो। मार कर बैठो रे परीक्षा देन दी, बोलो बोलो मने ट्रेनिंग देन दी। पसे तने हुणाई जको मने नंबर आया, जको पास हुई जको। त्याले बिस्कुट कुरकुरा जाई। अना तो बोलो बैठो रे। पेल हमो तो ना तो घोको हबी खादी तोड़ी फटी गई, मारी फटी गई। ए हारा दे के कितना नंबर आया? अब नंबर की आया? जो तो हारे परीक्षा। अन पेला ही गोडा खाए बैठा किया। लिखवा तो हरी। हमें लिख्या बा, हमें मारे वो बीकानेर जाने रो टेम परीक्षा देनो हम्बो। ठीक है बकरा, गुड नाइट, बाय बाय। अरे ओ गुड नाइट के कहना, मैं तो यही ठा को धड़ो पकाई मैं तो। अदा तो दन पड़ी वे। अच्छा, एड़े अंग्रेजी शब्द होले ना, समझ में को आता। ठीक है। जीती करी पास हुई आई, तो थारे बिस्कुट कुरकुरा घणा ही जाई। हणो माठ करी बैठा हो, ए हारा मत दियो।